আমার তুলাপড়া শিবরাত্রি না মুই মোর পুরনা ফ্রেন্ড মনকে ভেটি পকানি আর এন্তা হিসাবে লোক হইতিলে যে দেখি কিনা পুরা শখ হয়ে যাব। সো হেলো গাইস, ওয়েলকাম টু মাই মিনি ব্লগ। সো গাইস আজ আমরা 4 লোক যাউছুন তুলাপড়া শিবরাত্রি দেখাবা লাগি। আর এটা তুলাপড়া শিবরাত্রি দেখি আসবাটা এটা আজ মোর ডে নম্বর 3। তুলাপড়া শিবরাত্রি গেট ভিতর এন্ট্রি কলা পর দেখনু জনতা হিসাবে লোক হইতিলে যে তো কহিলে নি সবু আড়ে পুরা ভিড়। আর গাইস এটা মুই খুব দিন পরে ওমকে আর তিরঞ্জীবীকে ভেটি যে দেখো এই লোকের সাথে কথাবার্তা হিনা ডাইরেক্ট পলে আসনু ভিতরকে বুলাবুলি করবা লাই। আর লোকর কথা কানা কইমি পুরা ফুল তুমি জেন জায়গাকে भी जाना देखी जीतो। बाकी आइसक्रीम उड़े नहीं खाइला बोले और काना खाए आइसक्रीम खाई खाई बुलबार गुडे अलगा मजा। तो इटा में 4टा लोग 4टा आइसक्रीम किनी पकान मुई ना आइसक्रीम खाना भीतर भेटी पकानी गुडे नाकसाप के देखो नीचे नी चिन्ह होउची इटा मुई नाकसाप बोली करी। पहरी तो देखुच सब दिन है पहरी काना के देख आज टे भली ना बुलाबुली कर मार बुलाबुली कला भीतर आमर गार दुई पटकेटा भेटी पकान। और गाइस आज किरण का खुशी ने जे कटलेट मांगबी बोलु छतिले ई दुकान के पले आसनु कटलेट खायबा लाई। कटलेट गुडे गुडे प्लेट खाइला भीतर भेटी पकानी यार फेर थोड़े शुभम के और नीलांचल ई दुई लोकर संग संग प्रकाश के भेटी पकानी। लोकर कथा कइमी बोले देखो आधा घंटा हिचे मुई आसी करार जेन हिसाबे लोक मन होउचन जे कहले नहीं से खाइबार जगह नहीं पूरा भीड़। और गाइस सीटा के देखो आइसक्रीम आधा खाइला और सेटा के फोटो खिचुची वो अलग ही लेवल का बंदा था।